पापा तो आते हैं ना कि सरकारी नौकरी वाला के बियाह ना करे तो कसार पैसा से करी है। आप सुन रहे हैं सतेंद्र सवरिया की आवाज में। तोरा पापा के मोती मारा गइल बा, लगे उनकर दिमाग से धिया गइल बा। तोरा पापा के मोती मारा गइल बा, लगे उनकर दिमाग से धिया गइल बा। कौन बात पर इतना जल्दी बदलता रे विचार? हाँ शिल्पी बोला का कहता रू? पापा तो आते हैं ना कि सरकारी नौकरी वाला के बियाह ना करे। हाँ तो पगला गल बड़े का, कबो कहता कि सरकारी नौकरी वाला से ना करम, कबो कहता बेरोजगार से ना करम, तो कसाण पैसा से करी है। तैयारी सना नौकरी ले आइलो ए मोदी चाचा, एकरा से निमन बेरोजगार। कमालावा के बाप देखो खोजे दोसर लड़का, शादी से होता ही नकार। कसार पैसा से करी है। ना करे कसार पैसा से करी है। ना करे कसार पैसा से करी है। ना करे तू ही बताव करी कौन जाके हम काम हो, एतना मेहनत कइनी तबे मिलल ऐसन मुकाम हो। तू ही बताव करी कौन जाके हम काम हो, एतना मेहनत कइनी तबे मिलल ऐसन मुकाम हो। तोरे कहल से बॉर्डर पर आके मरेला बनी तैयार। देख शिल्पी चुपचाप से अपना बाप के समझा दे। पापा जी समझे वाला नहीं कि वहाँ कहता नहीं भले बेरोजगार से शादी हो जाए लेकिन नौकरी वाला से ना। तैयारी सना नौकरी ले आइलो ए मोदी चाचा, एकरा से निमन बेरोजगार। कमालावा के बाप देखो खोजे दोसर लड़का, शादी से होता ही नकार। कसार पैसा से करी है। ना करे कसार पैसा से करी है। ना करे कसार पैसा से करी है। ना करे Presented by अटूट म्यूजिक। बीके धर्म सतेंद्र सवरिया के तोड़ा जानी दिल हो, पवन राजा प्यारे मनी सके बुझतानी फील हो। बीके धर्म सतेंद्र सवरिया के तोड़ा जानी दिल हो, पवन राजा प्यारे मनीष के बुझतानी फील हो। दोसरा लड़का हमारा जैसे दीन तोरा के प्यार। तोरा खानदान के सब घोचड़े हो सकारी, पहले कहत रही कि सरकारी नौकरी वाला से करम, अब हो गल तो कहत रही कि ना करम। तैयारी सना नौकरी ले आइलो ए मोदी चाचा, एकरा से निमन बेरोजगार। कमालावा के बाप देखो खोजे दोसर लड़का, शादी से होता ही नकार। अटूट म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।